देखो भाई टायर दिन एमती टाइप देखा जाउची। एटा देखो कोनटा गुडे पोईची एठू डायरेक्ट एपड़ू पोईची। एटा केते मोटा था एटा टिके पतला। तो हे गाइस वेलकम बैक टू द माय न्यू ब्लॉग। तो भाई केमती अच्छा आशा करछि बहुत भल रे थिबो। तो भाई सेमती ही भल रे थाओ। तो भाई आज रो ब्लॉग करिवार कारण हल्ला भाई आज देखो मो बाहर अछि रॉयल एनफील्ड क्लासिक 350 रिबन केमती भल देखा जाउछि ना। मात्र पछ पडू देखियो बोली कहले देखो भाई टायर पूरा जाइछि सरी जाइछि भाई। आउ टायर रो कोन कोन प्रॉब्लम अछि देखो भाई। देखो एटा सीएट रो जूम टायर एटा देखो कोनटा गुडे पोईची एठू डायरेक्ट एपड़ू पोईची। आ मु एटा कोनटा काडिया को भी चाहुनी काई ना एटा जदी काट देई बोली कहले सब हाबा जिवो। आ एटा होची ट्यूबलेस रो पावर भाई। देखो एपड़ू पोईची एपड़ बाहरची भाई। आउ एटा टायर रिपेयर भी तंती हेबोनी। आउ टायर सरी भी जाइथिला तो सेति पई मो सांग को मु आज कहिची टायर गुटे बरमपुर आनी दे बोली की। आउ मते से वीडियो कॉल रे देखैला। आउ मु टायर चॉइस करची। आउ सीएट रो टायर मु मगेइची। आउ केंती टाइप टायर हेची सेटा मोर एबे सांग बस रु आउची। बस रु आइला परे मु तुमको देखेबी। आउ ए पुराना टायर रो कंडीशन टिके देखि दियो भाई पूरा खत्म हे जाइची देखो। आउ एटा देखो भाई एटा केडे बड़ो नोट कंटाटा डायरेक्ट पसिची एपड़ू पसिची डायरेक्ट एपड़े बाहरची हेले भी हाबा अच्छी भाई। आउ एमती भी चेंज करिवार थिला एटा टायर आगर भी सरी जाइची। मु चाहिथिले डायरेक्ट एकाथरे चेंज करि पारथांदी मात्र टायर आगर एते मिलुनी भाई। रॉयल एनफील्ड रो अपोलो रो मु ट्राई करली टिके आनिया पई अपोलो कंपनी रो मात्र अपोलो कंपनी रो आगर आसुनी पछकान रो खाली आसुची। आउ अवेलेबल ही नाही। आउ मु तो हम गाँ साइड रे रहउची तो एते टायर दुकान जाको नाही जंती दुकान जाको रे कि बुलेट टायर जाको मिलिबो तो सेटा हला प्रॉब्लम हला भाई। सेति पई बोली कि मु बरमपुर मगेइची। आ लोकेशन केंती हेची भाई देखो एटा होची हम गाँ। आउ से पड़े चुआ गुड अछि भाई। आउ ए जाउ सब बिल ए जाउ सब हाथी एरिया भाई। मु खाली वीडियो शूट करिया पई एबे आस्थिली एबे डायरेक्ट जिबी मोर सांग को आनिया पई। आउ ताकू आनी गला पर से केंतिया टायर आनीची सेटा मु देखाउछ हला भाई। चलो जीवा ताकू आनिया पई टिके राती हेई पारे काई ना बस टा टिके लेट राती हला भाई। देखो आउ मु हेयर कोट भी करी सारली काई ना मोर सांगर बाहागर काली हेबो तो सेति पई बोली टायर चेंज करची। आउ सांगर बाहागर जदी बुला बुली करि पारिबुनी बोली कोला आउ कोन करिवु ना कोन कहउछो। तो राती हला सिना आइनी 7टा अधे हेलानी एबे जाय आइनी। एबे कॉल करथली कणिया पहुंचीची बोली कहउथिला केतळ आइबो के जानी। आगर जो बस जाउची भाई से बस रे मोर सांग आउची याडे याडे। देखो भाई मोर सांग बो माइला टायर टिके देखा देखो भाई केंती टायर हेची। आ को कंपनी रो सीएट कंपनी रो भलो अछि तो आ भलो। हां मस्त हेची भाई देखियो बोली कोइले बढ़िया हेची जहा कहउछ गो मते तो भल लागिची। सीट एटा सील लागिची तार आग्रो कहलु भाई एटा हला टायर देखो केंती हेची मस्त हेची जहा कहउछ गो। एडी मोर जेजेमा केंती पचारुची मते कोन करिवो एटा मते पचारुची कोई रे सेट लगेई सेट अंबा लगेई और आकुरही और प्राडा राते अरे लगेई जरा। हां साला रे लगेई जाने रूम मुझे जेमा। गुड मॉर्निंग चल जीवा बुल्ली सकाल सकाल जीबू भाई। हे गाइस गुड मॉर्निंग। आज भाई कोन उठे सकाल सकाल बैड न्यूज गुटे सुनिया को मिलला। से बैड न्यूज टा हल्ला भाई आम गाँ रो जंगल रे जदिन आमे सेदिन जो हाथी देखि जाइथिलु तो सेदिन नाइ भाई ता पूर्व रे पारे मात्र से एक्चुअली जो कोन कहे फांस देह लगौला ना भाई
तो से सबुदिन जाइए सकाल सकाल जाइए चेक करे ना तो सन्ध्या जाइए चेक करे तो सेमती चेक कर जाइला बोधे से बण भितर को से भितर हाथी आपको मार देइछि बोधे तापरे आज सकाଳେ जना पड़ा बहुत दिन पर भाई से जड़े रोकते घर से बोलिकी किए नोटिस कलेनि बहुत दिन पर जिते किसी कल फल गलानी परिवार मान पाखक तो परिवार मैंने आसिकी देखिले आ गोटे जो नाई कि बहुत दिन पर जो बण को जाइए लोक मैंने से लोक मैंने देखिए कौन गोटे स्मेल हो देखी जा बोली कहला मैंने सेमती सीन हो तो सेमती टाइप सीन से ऊपर आड़ तार खाली सेटा कोन कहबे कुराड़ पाइले आ चप्पल जाको तार बानियान गुटे व्हाइट रो पिनथिला आ लुंगी खाली थिला कहउथिले आपरे ताको बोधे पाइले ना कोन से अछि बोधे से कहि नथि जे देखि थिबा का हाथी बोधे मारी देइछि कौन करिया भाई से कान भी टिके शुणु नथिला आ कान न शुणले एटा गुटे प्रॉब्लम जे जहाँ भी तुम जदि हाथी आइब बोली कहले शब्द हम आउ सेटा नाई कि तुम शब्द बोली कहले तुम कौन भी रिएक्ट करियो दौड़िबो कि कौन तुम टोटाली जणा भी पड़िबोनी बोली कहला तुम कौन करियो जहाँ भी हैला बहुत खराब हैला एमती हेबार नथिले मात्र कौन करिवा हो। हे गाइस गुड मॉर्निंग आज आम टायर धरिक बाहरी पड़ीचु बुलेट लगे सकाल सकाल नुकसान कौन होती भाई देख काली राति आम टे बुली जाइलु केत कौन करा पड़गला कुआड़े इंडिकेटर जना ही पड़ानी आज सकाल सकाल मुझे 10 टଙ୍କା पाई देख सकाल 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 जदि कौन 10-20 पाउच बोली कहले तुम 30 टଙ୍କା नुकसान नहीं जीव के मुझे जाननी मात्र के 200 कि 300 तो होइथिबो बोधे जाई पचारि बोली कहले जना पड़िबो एबे मु तुम बैक कैमरा करी देखौछि देखो भाई टायर दिन रे एंती टाइप देखा जाउछि आउ एंती टाइप भाई देखो 120 80 18 आउ एटा ग्रिप एक्सेल भाई ग्रिप एक्सेल रो C8 रो टायर आउ एटा भी C8 रो पड़ी थिला मात्र एटा ऑफ रोडिंग टायर पड़न थिला एटा नॉर्मल टायर पड़ी थिला देख 120 80 18 यहाँ भी आउ एट्रो ग्यारंटी वारंटी कौन दौची मु तुमको देखदेवी कहीं पेपर टा देखा यहाँ प्राइस पड़ा भाई 2400 टंका ग्रिप एक्सेल गुटाक आनी आउ एट्रो केते वर्ष ग्यारंटी कहूला वारंटी 3 वर्ष वारंटी भाई 3 वर्ष जदि कौन फटाफटी कौन हम बोली कहले ए टायर एमती साइड रे कौन फाटी जीवो कि जो एमती बेलून भाया साइड रे बाहर नहीं सेमती हे बोली कहले तुम आउ थे चेंज करि पारिबो आउ एटा हला बिल और जहाँ भी हो एबे जाइकी चेंज कर जीवु फास्ट तो गुटे टास्क है आम गाँव रे नाई कि एमती जो मिसिन जाक नाई जेमती टायर चेंज करियार तांके मैनुअली चेंज करूछंती तो रिंग जाक टे स्क्राच न हो सेटा गोटे बड़ विपद केते सुंदर अच्छी मोर रिंग जाक धूल टे बस जाइए मात्र पुछिले पूरा ठीक है और बाइक एमती टाइप देखा भाई देख एबे जाऊँ भाई गैरेज को 3 जन मिसिकी एडी बम खाना मु गाड़ी रो टायर कंडीशन किसी नथिला भाई देखी मु तुमको देखी जो फास्ट रे ब्लॉग रे जतले आनिया जाउथली मोर सांग को सेतले देखी दियो कंटा गुटे केंती बसी थिला टायर एपटे बसिक सेपटे बाहर दिला हेले भाई आम 3 जन बसिक जाउछु मात्र सीट को मानिया पड़ियो जते हेले भी मते एते असुविधा रे तो पकेइनी जहाँ कहूँ को एबे जाई जेंते भी गोटे 2 वर्ष हम बाइक आउ सेटा का स्टॉक टायर लगे थी मु आगर भी पछर भी आगर सरीनी जिते हेल्ले भी अच्छी मात्र चेंज करदे ठीक आउ इमरजेंसी रे पछपटा चेंज करुँची कहीं आज मोर सांगर बाहागर आउ एमती जदि प्रॉब्लम देखे बोली कहले गला भाई आउ किसी एंजॉय भी करहबनी से बोली खास कर पहुँची गलु भाई आम गैरेज को आसु आसु आम कमटा स्टार्ट करदे टायर कंडीशन किसी ना भाई देखो यहाँ कंटा के पड़ी देख टायर पछपटे के पूरा लंडा होता सूता देखा जाऊला No, I ain't the
type to give up. If I do something, man, I do it till I get what I want. I turn a business out of nothing into something I love. I got a poker face, but honestly, I'm not one to bluff. I flip a switch, never miss, man, I always stay up. Don't let them see you, bitch, always have a plan to stay tough. This life ahead of you ain't easy, it was built to be rough. But that's what makes a personality, is tragedy, bruh. So keep your head on your shoulders. Now we ain't out here moving rocks, we out here moving boulders. Now we ain't getting posterized, we out here making posts. देखो भाई डिफरेंस एटा केते मोटाटा एटा टिके केते पतला जे सेम अछि सब किछि सेम मात्र देखियो रे एटा केन देखा जाउछ एटा केन देखा जाउ एटा पूरा नुवा नुवा सोल जाको केते भितरे जाई आंगुडी मोर केते भितर जाउ ए देखो आ एठे जे किछि भी नाही छपरी उडी जाई छेट्रो Got nothing to hide, we move forward like soldiers. You better wake up for the pay stub or you'll pay up. Don't make love to the game, bruh, fuck the game up. Change up, rearrange stuff to your greatness. देखो भाई रिंग केंती बाहरला एटा टिके स्क्रैच होती भाई देखो केते छोटो छोटो Flirting with pain, she like to hurt me and maim. I'm always working to change, but she's still lurking the same. I keep on building a dynasty while the haters be trying me, but they hate from inside. You see, hate themselves in society, so I let them speak quietly while my actions speak wider. See, they be hiding in privacy with the screen. Oh, the irony to hate someone who's trying to be whatever they would like to be. We all feel the anxiety, we make our own rivalries. Yo, so where is all the positivity? भाई टायर पकेइबारो एबे हम भाई धरि के जाउछु वाशिंग सेंटर बोली कहले गाड़ी धोइया भाई आउ टायर भलो ही पकेइ देला आउ टिके रिंग जागरे तो टिके स्क्रैच रहिबो आगा आउ कोन करि परिबा आउ एटा भंजनगर जाइदिला ठीक हे जाना मशीन रो पकेइला का मात्र एटा एबे जाउछु भाई सेटा टिके स्प्रे मारे करिवु बेसी भी नाही किछि एंती मोळा आइछि आजि काली टिके भोजी गु जिबार अछि तो आउ एटा भाई सेदिन हाथी देखि जाइदिली गुटे एंतिया चौकीला गुटे कोन विषाक्त जिनिस कोन एंती टाइप जो पोको जागो नाही सेंती टाइप केंती हेई जाइछि भाई एटा ओ छाडो इग्नोर करो ए कथाऊ जानो एबे आउ भाई एट्रो एबीएस केंती काम करछि केंती ब्रेकिंग टिके मु तुमको से सीधा रोड रे देखेबी जे केंती ब्रेक काम करछि कि नाही टायर स्लिप अछि कि नाही कॉर्नरिंग केंती अछि कॉर्नरिंग टिके कोटे की देखेबी कि ओ देखेबी जदी रास्ता मिलियो बोली कहले से कॉर्नरिंग भी टिके सुई की टिके देखेबी मात्र जहा को जो आज जाय मु सीट टायर रे एते पूरा मस्त कॉर्नरिंग जते ले भी करछि बिलीव करिवोनी फुट रेस्ट जाको बाजियो जानछो एंतिया कॉर्नरिंग करी कि भाई स्लिप हेइनी केबे आउ रास्ता भी ठीक थिबा दरकार आउ ता बोली कि तमे बाली रास्ता रे आउ कॉर्नरिंग करियो बोली कहले कोउडे कॉर्नर रे पड़ी थिबो जति भाई बोली कि रास्ता भी देखिया पड़िबो आउ टायर केंतिया पकेले कोन हबो जदी गुड़ी पुड़ी दियो बोली कहले भूल बार टिके स्लिप हो बोली कहले आउ एबे जाउ कोन भाई त दुख रछु बे दुख रे नाइल ता भाई बोली कोन भल लागलानी कि मते भी भल लागलानी सब रॉयल टायर रॉयल को पे हेलानी आ भाई कोन देखा गला भाई देखो केंती टायर केंती देखा जाउची देखो ट्रैक्टर बोला देखा जाउची ग्रिप जाको भयंकर देखा जाउची रे भाई आगर खाली एबे चेंज करियार अछि आ इटा इंडिकेटर ऊपर रो एटा नाही काचोटा हेटा क्वाड पड़ी गला एटा दुइया पई आउचू एटा दुइया पई आस्थिलु गाडीटा मात्र हबोनी बोली कहला जाउची उड़ी की जाउची ट्रैक्टर टायर ना हल्ला रे बापा मस्त होउची भाई टिका उठी कोन ब्रेक मारी ओडे लागो भाई मस्त होउची केंती हेला गातो लागेंती चार चक्का एबे जाउछु भाई डायरेक्ट घर को गला पोरे आउरी हमर काम अछि कोन मोर सांगर बाहागर सेटा ब्लॉगटा नेक्स्ट देखियो होला भाई आ एबे जाउछु आउरी टी कॉर्नरिंग कोड थिबो बोली कहले मु तुम कॉर्नरिंग करी कि सेटा वीडियोटा एते ऐड कर देबी हला टायर रो ग्रिप केमती अछि सेटा देखो होला भाई सेटा चेक करिया पई बोली कि मु एटा टर्निंग टिके मस्त रे कटे कि देखिबी मस्त इच्छा अछि
भाई कर्नरिंग केमती लागिला देखो एटा देखो पूरा गणांती एरियाटा है भाई एका एमती करिकी एइट्रु एमती टर्निंग जाइकिरी सेपटे एमती करिकी सेपटे जाइची पूरा सीधा रास्ता भी नहीं सेटा भी टर्निंग अच्छी तो सेति बोली कि मु एटा टिके गणांती रोडटा टिके ट्राए करली कहीं ना एटर टिके ग्रिप चेक करिया पई आ मु गियर डाउन भी करिकी सेटा देखैली है भाई जे गियर डाउन कले केमती स्लिप होउची कि नहीं ब्रेक मारियो ना इंजिन ब्रेकिंग भी करिकी देखिली आउ भाई बुढ़िया मस्त रेस्पॉन्स कला टायर मत टिके स्लीप है भाई फिल है ना मस्त चलला भाई देखो टायर केमती स्लीप तो केबे हेबोनी भाई एटा देखो एतिक जाए मु आनी थी बाइकटा शुई थी एपटे केती शुई थी जना पड़ुनी तो भाई केमती लगिला ब्लॉग जदि भल लगिला बोली कहले लाइक शेयर सब्सक्राइब कर दियो आ एटा टायर रिव्यू विषय कहवाको चाहिए बोली कहले भाई पूरा ओके पूरा मस्त दउची आउ काली टी ऑयल पकई से चेन रे बोलिकी सब रिंग रे सब इड सियाड़ पूरा छिंटी जाइए के जानी कार 10 टका गोटे पड़ी एटा नेबा ना थाऊ कार तोर जावे तो से पेंट खोलु एटा कार भाई 10 टका गोटे नेबू आ केते टका से मोर लुकसान नेबू काम मनर एमती थिंकिंग जाक आसे रखी 10 टका केते जा रखे एते गुडी रखी रखे